जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के 10 बड़े खबर। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र आज ले, कानून व्यवस्था संग कई मुद्दा बर भाजपा लगाही स्थगन। नोटबंदी ला गलत बताए वाले याचिका बर सुप्रीम कोर्ट के संविधान पीठ आज सुनाही फैसला। भारत अउ साउथ अफ्रीका के बीच अंडर 19 वीमेन टी20 क्रिकेट के पांच मैच के सीरीज के दूसरा मैच प्रिटोरिया के स्टेडियम म होही। पाकिस्तान अउ न्यूजीलैंड के बीच दूसरा टेस्ट कराची म होही शुरू। राजौरी हमला बर आक्रोशित लोगन ह डांगरी म बीजेपी प्रदेश अध्यक्ष रविंद्र रैना के घेराव करिस। झारखंड के निलंबित आईएएस अधिकारी पूजा सिंघल के जमानत याचिका पर सुप्रीम कोर्ट म आज होही सुनवाई। मथुरा म आज ले शुरू होही शाही ईदगाह के सर्वे, कोर्ट ह दिस आदेश। आज ले शुरू होही सीबीएसई के 10वीं अउ 12वीं के प्रैक्टिकल परीक्षा। ब्राजील के लूला डी सिल्वा ह तीसरा बार राष्ट्रपति पद के लीन शपथ। भुवनेश्वर के कलिंगा स्टेडियम म इंडियन सुपर लीग फुटबॉल म मुंबई के ओडिशा ले होही मुकाबला। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।